ये है यारा यारा टाकी। अरे कहतानी कब से कोरोना बा तब से मसवा लगावा भैया टप से मोर भैया हो मसवा लगावा भैया टप से काहो पलेसर भैया बाड़ो अथी कबो कबो गावत रहिला बैठ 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 गाना सुनावा फिर से गाई हाँ लेके ठीक है धनी हाँ। अच्छा तो लो सुन ला अरे कहतानी कब से कोरोना बा तब से मसवा लगावा भैया टप से मोर भैया हो मसवा लगावा भैया टप से साच कहिनु भाई तो एक घड़ी 4-5 दिन से हमार माथा दर्द नहीं करत काहे काहे अरे टीबिया बनावे खातिर दे देले बानी मर्दावा ओ बे मतलब के दिन भर अगड़म पगड़म न्यूज देखा के बुझा कि माथा खपतान कते रहत ते तनिया बीबी 1 महीना बाद तले निचोइल बानी हां देखो ना न्यूज से याद पड़ल अपना बिहार में लॉकडाउन लग गई हाँ तारा कैसे पता चलल अरे हमारा पड़ोस में व्हाट्सएप यूनिवर्सिटी के प्रोफेसर साहब बानी मुलुक राज भैया बुझला उहे के बतैनी हाँ कि बिहार में आज से लॉकडाउन लग गई 31 जुलाई ले हाँ जी तो अपना अपना घरे रहे के बाद एकदम बढ़िया से सुरक्षित जैसे पहले रहत रही जा मैडम के बात मानला कन के सुना ए जी मैडम के बात मानला कन के सुना भूलियो के मत कुछ कहा मन कसहू लगावा मोरे यार अबही घर ही में रहा हाँ मन अच्छा तो तू ही बताओ सरकारों का कहो 1 जून से जसही अनलॉक कैला सा लोग बुझाइल कि जेल में रहे खखुआ के लोग बहरी निकलला ये गली गली बाजारे बाजारे घूम फिर आवा जाही तेरी धम सब शादी बियाह होके लगल तब कोरोनावा के नहु गइल रहे एजे रहे आके बैठ गइला हमनी के बीच आ कहला सा कि निकला लोग बहरी बिना मास्क लगवले घुमा फिरलो हम तो बढ़ले बानी शिकार करे खातिर एमे सरकार के निर्णय लेवे के पड़ला तो हमनी के सावधान हो जाई जा बेजरूरत बहरी मत जाई जा हाँ जरूरत होके तो जाई मास्क लगा के जाई ठीक बनू न तो पुलिस धली अब बहरी से आई नु तो एकदम 20 सेकंड पहले का जो 20 सेकंड वो तने देर हाथ मले के बढ़िया से तब वही हमनी के स्वस्थ रह जा ऐसे 2020 के हमनी के अब कैलेंडर से निकालिए के चली जा काहे से कि 2020 कमा के ले आवे के ना जौन कमा के धइले बानी नु चोरी का जामा ओए से बैठ के खाए वाला साल हो भैया अब जेकरा भी नहीं खे तो उ का करी ओकरा तो दिक्कत पड़ले बाकी काहे के दिक्कत जी सरकार जौन बात जी 500 रुपया आ 5 किलो राशन महीना में दे दिया नु उतने से पेट भर जाई अब कतना करो सरकार में बताई सरकार भी ये काम बा ना जी तले एकरा से काम चलाई हाँ आगे सब ठीक हो जाई चिंता मत करी बाकी ना लॉकडाउन में गरीबवे तबाह भइले हो लॉकडाउन में गरीबवे तबाह भइले हो एयरटेल जियो खूबे कमाई कैले हो एयरटेल जियो खूबे कमाई कैले हो लॉकडाउन में गरीबवे तबाह भइले हो लॉकडाउन में गरीबवे तबाह भइले हो मास्क सैनिटाइजर खूबे कमाई कैले हो मास्क सैनिटाइजर खूबे कमाई कैले हो मास्क सैनिटाइजर खूबे कमाई कैले हो कह तो देनी की ठीक हो जाए
बाकी कैसे ठीक हुई, कब ठीक हुई? वैक्सीन तो आई ना, आ कोरोनिल के लोग आवे ना देलस। तले भैया अपन सावधानी आ योग साधना ये हमनी के बचाव के साधन बा। योग साधना करी जा, अपन इम्यूनिटी बढ़ाई जा। अरे हो, इम्यूनिटी से याद पड़ल 25 मार्च के जो पहिलका लॉकडाउन लागल है, बुझी कि 10 दिन अभी लॉकडाउन लगला ना भइल है, तले टीवी पर हर आवे लगनी सब साबुन सोटा क्रीम भुजिया भुजिया सब में आवे लगनी सब की इम्यूनिटी बढ़ावे वाला हो। अरे जब सब देश में लॉकडाउन लागल बा, कल कारखाना कंपनी बंद बाड़ी सब, त तहार साबुन सोटा क्रीम पाउडर भुजिया भुजिया में इम्यूनिटी कैसे घुसल? कब तारा मौका मिल गया भाई? तू कोनो सरकार से स्पेशल परमिशन लेके जाके अपना साबुनिया में भुजियावा में इंजेक्शन से डाल देला है लोग इम्यूनिटी। गजब बात बा भाई, इम्यूनिटी नहीं खे डालत भैया। कब का डलाता? ई सब विज्ञापन के खेला बा। हाँ, कैसे हो? आई जो लाखों करोड़ों के टीवीया पर विज्ञापनवा चलत तारी सनू, ओकरे माया बा। आ वही माया में हमनी के सब आदमी जुराइल बनी जा। जौन आके देखावता उहे हमनी के अगला दिने का टीवी देख के निकलत जा, जाके दुकान पर मांगत जाए भैया हई बा, ए भैया हई बा। बात ठीक है बा। सब विज्ञापन के खेला बा, कमाल बा, बुझनी? यही से ठीक भैया टीवी बिगड़ गया कोई बा बने 30 दिन पहले ना एकदम माथा ठीक बा बढ़िया बात। अब फिलहाल तो भैया बिहार में लॉकडाउन लाग गइल बा, ऐसे अपना घरे रही सुरक्षित रही। और तब तक ले हमारे को है दुल्हन और सुन ली जात अरे तो सावन गई भदौ जाई जाई तीज त्योहारावा सही बबुआ। सावन गईल भदौ जाई जाई तीज त्योहारावा सही बबुआ। हो सब सवख सिंगारावा सही बबुआ। हो सब सवख सिंगारावा सही बबुआ। सब सवख सिंगारावा सही बबुआ। तो हमार विचार से कि यदि निमन लागल होखे तो लाइक करब, कमेंट करब। फिर मिलत नहीं अगला वीडियो में कुछ नया विषय के साथ। तब तक खातिर जय हिंद और जय भारत। सावन गईल भदौ जाई जाई तीज त्योहारावा सही बबुआ। हो सब सवख सिंगारावा सही बबुआ। हो सब सवख सिंगारावा सही बबुआ। सब सवख सिंगारावा सही बबुआ।